शांति, 22 अप्रैल 2020। आज का बाबा रा महावाक्य ही, मीठे बच्चे, थोरे हमें नाम रूप री बीमारी ती बसणू है, उल्टू खातू नी वणावणू है, एक बाप री याद में रहणू है। आज को प्रश्न है, भाग्यवान बच्चा कण मुख्य पुरुषार्थ ती खुद रो भाग्य वणावे है के? उत्तर है, भाग्यवान बच्चा सबों ने सुख देवा रो पुरुषार्थ करेगी। मनसा, वाचा, कर्मणा कोई ने भी दुख नी दे, शीतल वे ने हालेगी, तो वणो रो भाग्य वणतो जाएगी। थोरी आ विद्यार्थी लाइफ है, थोरे में गुटखा नी खाणा है, खूब खुशी में रहणू है। आज को गीत है, तुम ही हो माता पिता तुम ही हो। तुम ही हो माता पिता तुम ही हो, तुम ही हो बंधु सखा तुम ही हो। तुम ही हो माता पिता तुम ही हो, तुम ही हो बंधु सखा तुम ही हो। ओम शांति। सबे बच्चों मुरली तो होबळी रियो ही, अटे भी मुरली जाय री है, सब जोणे रियो ही के जण री महिमा गायोड़ी है, वे कोई साकार नी ही, निराकार री महिमा है। निराकार साकार रे द्वारा हमी सन्मुख आवे ने मुरली हुणावे रिया है। मतलब शिव बाबा निराकार, ब्रह्मा बाबा साकार रे द्वारा आवे अन आ ज्ञान री मुरली ओपो ने हुणावे रिया ही। एड़ो भी कोई वेगी हमी तक आत्मा वणो ने देखे नी हेकती, क्योंकि आत्मा खूब सूक्ष्म है, अण आंखों ती देखवा में नी आवती। भक्ति मार्ग में भी जोणे रिया ही कि हमी आत्मा सूक्ष्म है, पण पूरो रहस्य बुद्धि में नी है कि आत्मा काव है। परमात्मा ने याद करना ही, पण वे ही काव। आ दुनिया नी जोणती, थे भी हमी जोणे रिया हो। हमी थोरे बच्चों ने वो पूरो विश्वास वेणो चाहिए कि आ कोई लौकिक टीचर वा संबंधी भी नी है। जीव सृष्टि अने मनुष्य ही, वियु ए दादा भी था। जीव सृष्टि रा बीजा लोग साधारण ही, जेड़ा ए बाबा माना ब्रह्मा बाबा भी था। थे जो महिमा गावे रियो हो, त्वमेव मातश्च पिता त्वमेव, तो हमजे भी रिया हो कि वे ऊपर में रे रिया ही। हमी बाप के रिया ही, मूं अणो रे माय प्रवेश कीधो है। मूं वोईस अणो रे माय हूँ। पेला थी खूब प्रेम थी महिमा गावता, डर भी राखता था। हमी तो वो अण शरीर में आयोड़ा ही, जो निराकार था, वे हमी साकार में आया ही। वे बैठे ने बच्चों ने हिकावे रिया ही। दुनिया नी जोणती के वे काव हिकावे रिया ही। वो तो गीता रा भगवान ने कृष्ण समझे रिया ही। के भी रिया ही के वो राजयोग हिकावे रियो है। अच्छा, बाकी बाप काव करे रिया ही? भले गावे तो ही के थी मात पिता मी बालक थारा, पण वणनो अर्थ काव है वो ठा नी है। कोई भी नी जाणता ही। गीता हुणावे भी रिया ही तो समझे रिया ही के कृष्ण द्वारा राजयोग हिकायो। पसे हमें कदी आवे नी हिकायो, वो भी ध्यान में नी आवतो है। अण समय आ 22 महाभारत री लड़ाई है, जो जरूर कृष्ण रो समय वेगी। जरूर वा हिस्ट्री, ज्योग्राफी रिपीट वे री है। दन प्रतिदन समझे रिया हो, जरूर गीता रा भगवान वेणा साईजी ने। बरोबर महाभारत लड़ाई भी देखवा में आवे री है। जरूर अण दुनिया रो अंत वेगी। हमी गीता रा भगवान राजयोग हिकावे रिया ही, तो जरूर अणती सिद्ध वेणो साईजे के नर ती नारायण वणावे रिया ही। थी बच्चा जोणे रिया हो, भगवान ओपो ने पढ़ावे रिया ही, बरोबर नर ती नारायण वणावा रे वास्ते। अण लक्ष्मी नारायण रो स्वर्ग में राज्य तो, हमी तो स्वर्ग है नी, तो नारायण भी नी है, तो देवताओं भी नी है। चित्र है, जणती समझे रिया हो के ए वे ने गिया था। हमी ती समझे रिया हो के अणो रो कतरा वर्ष राज्य हालियो, वो थोने पक्को ध्यान है। आज ती 5000 वरस पहला अणो रो राज्य तो हमी तो अंत है, क्योंकि लड़ाई होमे ऊभी है। जोणे रिया हो बाप ओपो ने पढ़ावे रिया ही, सबे सेंटर माते पढ़े भी रिया ही तो पढ़ावे भी रिया ही। पढ़ावा री युक्ति भी खूब अच्छी वेणी चाहिजे। चित्रों माते समझावणु भी अच्छी रीति वेणु चाहिजे। पहली बात है गीता रा भगवान शिव ही वा कृष्ण, वो फरक तो खूब है। सदगति दाता, सबो रा स्थापना करवा वाला अने आदि सनातन देवी देवता धर्म री पासाती स्थापना करवा वाला शिव ही या श्री कृष्ण, तो पहली ज तीन बातों रो फैसलो है। अण माते बाबा जोर दे रिया है। भले थी वणो रे पाड़े ओपिनियन लिखावो, वणो रो अनुभव लखावो कि ओ खूब अच्छो है, पण अणमें कोई फायदो नी है। थोरी जो मुख्य बात है वण माते जोर देणो चाहिजे। थोरी जीत भी अणमें है। थी सिद्ध करे ने बतावे रिया हो भगवान एक है। यूं नी कि गीता होबळवा वाला कोई भगवान वे गया। भगवान तो राजयोग अने ज्ञान द्वारा देवी देवता धर्म री स्थापना करे रिया ही। बाबा समझावे रिया ही, बच्चों रे माते माया रो वार वेतो रे। हमी तक कर्मातीत अवस्था ने जे कोई प्राप्त नी कीधी। पुरुषार्थ करता करता अंत में थी बाबा री याद में हमेशा खुश रहियो। कोई मुरझाइश नी आवे। हमें तो सिर रे माते पापों रो बोझ खूब है, वो याद थी उतरेगी। बाबा ए पुरुषार्थ री युक्तियों कतरी बतलाई ही, क्योंकि याद थी पाप कटे ही ना। खूब बुद्धू ही, याद में नी रेवा रे कारण नाम रूप रे माय फंसे पड़े। आज बाबा बच्चों ने काऊ कह रिया ही, भगवान रे बदले कोई इंसान रे नाम रूप में फंसी तो बाबे काऊ टाइटल दीधु, वे खूब एड़ा भी ही जो आज कणो ने समझावणो, काले वे गुटखा खाइए तो खुशी खत्म वेगी। खुद ही समझणो चाहिए कि ओ माया रो वार है, अण वास्ते पुरुषार्थ करे अने बाप ने याद करना है। बाकी रोणो, पीटणो, बेहाल नी वेणो है। ओ समझणो चाहिए कि माया जूता मारे री है, अण वास्ते पुरुषार्थ करे अने बाप ने याद करना है। बाप रे याद ती खूब खुशी रहेगी, मुख ती झट वाणी निकलेगी। पतित पावन बाप के रिया ही थी मने याद करो। मनुष्य तो एक भी एड़ा नी है जो रचता बाप रो परिचय विये। मनुष्य वेन बाप ने नी जोणी तो वे जानवरों ती ये गिया गुजरा ही। गीता में कृष्ण रो नाम डालियो तो बाप ने याद कीकर करेगी? आई सबती मोटी भूल कीधी है जो थोने समझावणी है। गीता रा भगवान शिव बाबा ही। वेईस वर्षा दे रिया है, मुक्ति, जीवन मुक्ति दाता वे ही। बीजा धर्म वालों री बुद्धि में तो बैठतु ही नी है। वे तो हिसाब किताब चुकतू करे न वापिस जाइए। बाप धन दे रिया ही दान करवा रे वास्ते। जीव प्रदर्शनी मेला में थी खूबों ने दान करे को। वण में भी जो अच्छा समझियोड़ा ही, देह अभिमान में वे तो तीर लागे नी, तलवारों भी अनेक प्रकार री वे ना। थोरो भी योग री तलवार खूब तीखी वेणी चाहिए। सेवा रे में उमंग उत्साह वेणो चाहिए। खूब लोगों रो जायने कल्याण करनो है। बाप ने याद करवा री एड़ी आदत पक्की वेणी चाहिए जो अंत समय में सिवाय शिव बाबा रे बीजू कोई याद नी आवे, जरे राजाई मळेगी। पण माया कम नी है, कच्चा तो एकदम जोणे ढेर वे जाए। उल्टा कर्मों रो खातो जदी वणे तो कोई भी नाम रूप में फंसे पड़े। एक बीजा ने अलग ती प्राइवेट चिट्ठियों लखी, देहधारियों ती प्रीत वे जाए तो उल्टा कर्मों रो खातो वणे। बाबा के भगवान नी लेटर लखवा रखी हुए तो टाइम नी है, अन देहधारियों ने अलग ती बाबा के पर्सनल चिट्ठियों लखी। पसे बाबा ने कही तो बाबा कह रे, हम तो खातो उल्टू वे गयू ना, ओ शरीर तो पतित है, अन्ने ती याद क्यों करो? बाबा तो कह रिया ही, मने याद करो तो सदैव खुश रहियो। आज खुशी में ही, काले मुर्दा वणे पड़िया। जन्म जन्मांतर नाम रूप में फंसे रिया ही। स्वर्ग में ए बीमारी नाम रूप री वेतीस नी है, वटे तो मोहजीत कुटुंब विये। मनसा वाचा कर्मणा कोई ने भी दुख नी देणो है, शीतल वेन हालणो है तो भाग्य वणतो जाइए। अगर कोई नी भी समझता है तो समझणो साइजे, अणो रे भाग्य में नी है, जणो रे भाग्य में है वे तो अच्छी रीति हुणे रिया है ना, अनुभव भी हुणावे रिया है, काव काव करता। हमें मालूम पड़ियो है, जो कुछ कीधो वणती तो दुर्गति वेती री, सदगति तो जरे मळे जदी बाप ने याद करो। खूब मुश्किल कोई घंटा आधा घंटा याद में रे, नीतर तो गुटखा खाता रहे। बाबा तो के रिया ही आधा कल्प गुटखा खाधा, हम तो बाप मळिया ही, हमें थोरी विद्यार्थी लाइफ है तो खुशी में नाचनो साइजे, पण बाप ने घड़ी घड़ी भूले जाए। बाबा तो के रिया ही थी कर्म योगी हो, वे धंधा आदि तो करना ही सी, नींद भी कम करनी अच्छी है, याद में कमाई है ना, खुशी रहनी चाहिए, याद में बैठनो जरूर है। दिन में तो फुर्सत नी मलती, अण वास्ते रात में समय निकालो, याद में खूब खुशी रहे है। अगर कोई ने बंधन है तो वे के है कि मोने तो बाप ती वर्सा लेणा है, अणमें कोई रोके नी हेकतो। बस गवर्नमेंट ने जाइन समझावो के विनाश होमे ऊभो है। बाबा के बड़ा बड़ा आदमियों ने, गवर्नमेंट ने भी जाइन समझावो कि हमें विनाश होमे ऊभो है। बाबा के रिया ही मने याद करो तो विकर्म विनाश वे जाए। आ बाबा मुरली में कम से कम पांच-छह बार कियो है, मने याद करो तो विकर्म विनाश वे जाइए। पण केई जणों ने ज्ञान री मस्ती वेई ना। कुण केई एड़ो भी जो जणों ने ज्ञान रो नशो चढ़ियोलो वेई, एड़ो नी के अटे आवे ने पसे देहधारी ने याद करो। दुनिया माता ती आश्रम माते आइया ने अटे आवे ने बाबा के देहधारी ने याद करो। देह अभिमान में आवे ने लड़ाई झगड़ा, ज्यूं के क्रोध रा भूत ही। बाबा क्रोध करवा वालों रे तरफ कदे देखता भी नी है। सेवा करवा वालों ती प्यार वे, देह अभिमान री चलन बाबा ने देखाए। गुलगुल तो जदी वणइयो, जदी बाप ने याद करइयो। पहली बात आ है, एक बीजा ने देखता हुआ भी बाप ने याद करो। सेवा में हड्डियों लगावणी साइजे। ब्राह्मणों ने आपस में खूब प्यार ती हळे मळे न रहणो है, लूण पाणी नी वेणो है। अच्छा, मीठे मीठे सिकीलधे बच्चों प्रति मात पिता बाप दादा रा याद प्यार अने गुड मॉर्निंग। रूहानी बाप री रूहानी बच्चों ने नमस्ते। ओपे रूहानी बच्चों री रूहानी बाप दादा ने याद प्यार, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। धारणा रे वास्ते मुख्य सार है पहलो पॉइंट, निर्बंधन वणवा रे वास्ते ज्ञान री मस्ती वेणी साइजे। देह अभिमान री चलन नी वेणी साइजे। आपस में लूण पाणी वेवा रा संस्कार नी वेणा साइजे। देहधारियों ती प्यार है तो बंधन मुक्त नी वे हेकता। बीजो पॉइंट है, कर्म योगी वणीने रहणो है, याद में बेणो है। आत्म अभिमानी वणवाती खूब मीठा अने शीतल वेवा रो पुरुषार्थ करनो है। सेवा रे माय हड्डियों भी लगा देणी है। भक्ति में दधीचि ऋषि रो मिसाल दीदो ने के हड्डी हड्डी सफल कर दीदी, तो बाबा के सेवा रे माय हड्डियों भी लगा देणी है। आज को वरदान है, एक नामी हने एकनामी रे पाठ द्वारा हलचल में भी अचल अडोल भव। समय प्रमाण वायुमंडल अशांति हने हलचल रो बढ़तो जाई। एड़ा समय माते अचल अडोल रेवा रे वास्ते बुद्धि री लाइन खूब साफ वेणी साइजे। अन्य वास्ते समय प्रमाण टचिंग अने कैचिंग पावर री जरूरत है। अन्ने बढ़ावा रे वास्ते एक नामी अने इकोनॉमी वाला वणो। एक नामी माना सिर्फ बाबा रो एक नाम, बीजू नी कोई। एकानामी माना बाबा के रिया हर चीज में जतरे थी बाबा री यज्ञ री जतरी बचत करो, भले गृहस्थ परिवार में हो तो वो भी बाबा रो है। बाबा के वण में भी एकानामी राखो, यूं नी मारो है तो मूं ज्यूं चाहूं ज्यूं खर्च करूं। बाबा के एक एक चीज में इकोनॉमी करी है तो अपनो भाग्य वणतो जाई। तो एक नामी अने इकोनॉमी करवा वाला बच्चों री लाइन क्लियर वेवा रे कारण बाबा रे डायरेक्शन नी सहज कैच करे हेकेगी, अचल अडोल रहेगी। आज को स्लोगन है, स्थूल सूक्ष्म कामनाओं रो त्याग करो। जरे कोई भी बात रो सामनो करे हिके यो।